सॼी साईं ॻाल्हि कई ऐं नंढे हवलदार खां वठी ऐं वॾनि ऑफिसरनि ताईं शुक्रगुज़ार आहियां। मौला सलामत रखंदुनि, मौला हिदायत कंदुनि पंहिंजे इदारे सां वफ़ा जी। न उहो नथो चवां। हिते दाद नाहे ओ ॿुधण वारो कोई भी फरियाद नाहे। परावन पुटन खे ॾिजन छा मयारू, पीउ माउ जे चए में अॼु औलाद नाहे। लखन ऐं किरोड़नि में ठहन मस्जिदूं पियूं, आवेले ते मिस्कीन इमदाद नाहे। उहा ई जारी दहशत, उहा ई दादागीरी, तोड़े नाहे फिरौन शद्दाद नाहे। हणूं था पटाकूं ऐं ड्राड़ूं त सिंध था बचायूं, हणूं था पटाकूं ऐं ड्राड़ूं पर अञा सिंध वासियुनि जो इतिहाद नाहे। अमीरनि जा नीगर पढ़नि पिया था इंग्लिश, ग़रीबनि जे ॿार उस्ताद पत्थरवा पराओ ओ पंहिंजा दुख सद लिखे, दुखनि जे बला खां को आज़ाद नाहे। पराए चवण ते लॻो जेको आहे पराए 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 चवण ते लॻो जेको आहे अल्लाह कंदो रहियो कंहिं तरह सां उहो शाद नाहे। बेदादी नंगरी ॾिसी कीअं नरवा जो ड्रिबाई या शायर को जल्लाद नाहे। ओ दिले नाशाद तोखे शाद कजे कीअं कजे, चमन चवी थी आबाद थे कजे कीअं कजे। जे पुता पंहिंजे खड़ जा उहे लूसी निकता त पोइ घर रहज़न खां आज़ाद कजे कीअं कजे। जिते मस्जिद जी हिक सिर ते जिते मस्जिद जी हिक सिर ते विकामे जन्नत। जुमे जो ॾींहुं हुजे मारने भाई अर्ज़ कयो ऐं अचां पियो, मौलवी साहब मस्जिद में फरमायो बाबा जेको हिक सिर वठी ॾींदो मस्जिद जे अलाह जे घर में ठहण में न, उन जो जन्नत में घर ठही वियो। और इस झंडो खान मरी जेकॾहिं 40 टारियूं ॾाराइजे त पोइ जन्नत मरनि जी। असां काॾे वञूं? वो ख़ालिक़ अकबर जे लाइ चए थो ठहियारियो घटि माण्हुनि जी, रब सभिनी जो आहे। चए थो जिते मस्जिद जी हिक सिर ते ओ विकामे जन्नत, उते मिस्कीन जी इमदाद कजे कीअं कजे। जे पुता पंहिंजे खड़ जा उहे लूसी निकता त घर रहज़न खां आज़ाद कजे कीअं कजे कीअं कजे। वफ़ा जी राह में बशीर कुरैशी शहीद थींदा वञनि, वफ़ा जी राह में बशीर कुरैशी जहिड़ा शहीद थींदा वञनि। ओ उन्हनि जे खून संदो दाद कजे कीअं कजे। रुगो मस्जिद ऐं काबे में खुदा कोन्हे को हर जा वसे पियो। रुगो मस्जिद ऐं काबे में खुदा कोन्हे को त पोइ ज़ाहिद पंहिंजो उस्ताद कजे कीअं कजे। रिबाई हौसला घुर्जनि जबल खे चीरे रखनि, अल्लाह क़ौम खे फरहाद कजे कीअं कजे। जो शहर वटे अरे थुक थई पुट पे अफाला कोड से मर्दमा औरत थियण फैशन थी वियो। चट शहर कन में वाला कोड से पंहिंजो पंहिंजे जे वञी घर तॾो हुजे पर दर्जे घिटन ते त लाला कोड से मालू खाई कीन ओ गिराई ॾिनो ली गिला ऐं ॿिया जियाला कोड से मालू खाई की नो गिराई ॾिनो रसली गिला ऐं ॿिया जियाला कोड से सिंधी कर्ज़ी बैंक यावाणियन संधो निकता सिंध निजादे वाला कोड से जख्मी जख्मी दिल ड्रिबाई जी मगर
पोए बिगाए छो जमाला कोड से चिबरन सां बाज़न जी संगत न ठहंदी सघन साण हीनन जी हुजत न ठहंदी सुते बुख मरंदो बबर शेरो आहे बिना जुस्तजू जे किस्मत न ठहंदी दफनाए धन खे ऐं इज्जत पियो ॻोल्ही कंजूसी सां कॾहिं बि इज्जत न ठहंदी आ नेमत ख़ुदा जी न ख़र्चींदो जेको सबब छो टिकारे जो हीअ दौलत न ठहंदी मज़हब जे नाले पया बम फाड़ियो और रुगो जलानत सोलानत न ठहंदी पंहिंजी पर में सच गोड़ रिवाई सदाई अरे चमचन सां पंहिंजी तबीयत न ठहंदी जीअं जीअं थोकरी वाइज़ तीअं दिल थी कठोर आहे क़ुरान तोते जीअं रटियो थे सुबह को शाम ते मौलवी साहब ख़त्म पढ़ी छॾियो महाराज कयो इहो त यादि कंदे फरमाई छा क़ुरान तोते जीअं रटियो थई कयो न दिल सां को दौरो आहे जीअं जीअं थोकरी वाइज़ तीअं दिल थी कठोर आहे असां ले ख़त्मा ऐं जुमाना असां ते टोया रखे पीराणा असां ले ख़त्मा ऐं जुमाना जे मौलवी जो करे पी कोन मुआया दावत एक हुंदो करे कोन बुधो हुंदो है मां त कोन खाधो आहे कॾहिं मां रुपयो अर्ज़ करे असां ले ख़त्मा ऐं जुमाना असां ते टोया रखे पीराणा ओ कब्र छॾाए न पी जी मुल्ला अबे मुझे ले ज़ोर आहे क़ुरान तोते जीअं रटियो थई कयो न दिल सां तो दौरो आहे असां खे बेदार की न हाणे ओ बाई जाने अल्लाह जाने छजासी दोज़ख कब्र जा उल्का फुजूल तुझो ही शोर आहे क़ुरान तोते जियां रटियो थई अरे कयो न दिल सां तो दौर आहे ॾिसो था त बाज़ार में छा थो विकामी अदब थो विकामी हया थो विकामी विकामन था भोतार बुज़ुर्ग ऐं ज़ाहिद रुगो नंगु छा अदा थो विकामी ॾिसो था त बाज़ार में छा थो विकामी हिते केरो आ जंहिंजी क़ीमत न आहे को पंहिंजे को ॿिए जे बहा थो विकामी ॾिसो था त बाज़ार में छा थो विकामी को कुर्सीअ जे ख़ातिर को सरसीअ जे ख़ातिर को झंडे जे गाॾी जे लाइ थो विकामी ॾिसो था त बाज़ार में छा थो विकामी विकामण सां पियो सभिनी खे ड्रिबाई अरे को मर्ज़ीअ सिवा थो विकामी ॾाढो ज़ोर आहे ऐं सभिनी जो नौकर आहे हिकिड़े गीत जी इजाज़त वठंदुसि मुंहिंजा दादरा दोस्त आहिनि बसि उन्हनि जा नाला नथो करां गीत बि आख़िरी हवा घर में पहुचणो आहे लतीफ़ सुनो ॿुधायां इहे आहेड़ी आहिनि ओ मिरूं संदे माह ते था माणिक मटाइनि तिनी ते आहिनि लानतूं लतीफ़ जमीन न्यापो मिलियो यार जो कल शाम गए मथा भा मोहतरम जनाब अमजद खान खानजादो ऐं बाबर ओड ऐं ओडन जो नौकर मीर आतिफ मल्ला न्याज़ जा को मिलियो यार जो कल शाम गए हथा नीलामी चोरे ते पुलिस जे थोरे ते ऐं दिल जे दौरे ते एतबार न कजे रोचे मन जी रखत ते फिटीअ खां पोइ फिकत ते ऐं पुलिस जी संगत ते एतबार न कजे मुल्ला जे ओ
मुल्ला जे होल ते बिजली जे पोल ते सोनारे जे तोल ते एतबार न कजे अञा मुल्ला जे मकर ते मुल्ला दे बावजूद घणो ज़ोर आहे हक़ीक़त न लॻे त पैसा वापस मुल्ला जे मकर ते निंड जे ढकर ते शोरन जे चक्कर ते एतबार न कजे बरंदड़ चूल्हे ते पिनिन जे चूल्हे ते खाऊ मुल्ले ते एतबार न कजे चाह जे प्याले ते अंदर जे काले ते पठान ढाडे ते एतबार न कजे कश्मीर दी बात ते ऊंदा ही रात ते मुहाजर जी ज़ात ते एतबार न कजे अजो के सहाफियत अजो के सहाफिन ते कुरानी मुसाफिर ते लिफाफी मां छा कयां मां साईं वारनि नथो चवां समझी वञनि अजो के सहाफियत कुरानी मुसाफियत ढल जे माफियत एतबार न कजे नेडी कोलेस्ट्रोल ते माण्हू गिला खोर ते वेढ़ा के ढोर ते एतबार न कजे पेटूड़ी जे खाने ते दरिया जे पाण ते औरत डाण ते एतबार न कजे लुकमान चलाह ते पंहिंजे साह ते ऐं बरोच जे ठाह ते एतबार न कजे न्यापो मिलो यार जो कल शाम गई सिगिरी सिगिरी मौला सलामत मौला सलामत पानी गभो जरूर खपे जियर साथी जियरे साथी मानी न तो धिकार जा मानी न तो धिकार जा अरे बीमार थी न पई मुझे गणों सारदा बीमार थी न पई बीमार थी न पई नाराज को दोस्त न छे मशहूर छे आए सुबह जो दलीलन सां ॿुधाईंदुसि बाक़ी हिन वक़्तु पुलिस बि मुंहिंजी साईं आहे मां उन्हनि पुलिस वारनि खे थो चवां जन जन जो हिन खां परे परे इंसाफ़ वारनि जा त असीं नौकर आहियूं मुझे पहिरें ॾींहुं गीत आयो जॾहिं जॾहिं हुते हुकुमराना थींदा त पहिरें ॾींहुं एडी साहब मूंखे फोन कराई पंहिंजे पुट जी ख़ुशी में आऊं रुॼी वियुसि त शायदि मूंखे तकलीफ़ ॾींदा अलाए छा पर साईं जन जेॾे इनाम सां मूंखे नवाज़ो जीअं झंडो साहब आहे ऐं ग़लति कोन चवंदो आहियां बसि मूंखे रागी त आऊं कोन आहियां बसि इहा ई शाइरी ॻाईंदो आहियां मुंहिंजी इहा सहाफ़त आहे सहाफ़िन जे लाइ दुआ थो घुरां रब्बुल आलमीन उन्हनि खे
लिफाफे खां बचाईंदो। हेलो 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 पंजाबी तन्हा मता रही याद दिवाली दिल को दिनम ओ दिल को दिनम यारी तो सर जमिच दे दूंगी मैं मुझे सना सनम तूने ढाढो रुन में न हुन का पूछो दसु कहीं दिल लाशारी सनम जही जो चली खड़ा कहीं जो कसम अल्लाह जे घर मस्जिद जो कसम मुखे जही दिया था सोच मिली गडू खेज से जही साथ जो कसम जय जय जो चली खड़ा कहीं जो कसम अल्लाह जे घर मस्जिद जो कसम साईं बख्श बिरोही चले प्यारा साईं बख्श बिरोही चले प्यारा कुल कसमन जो मुझे आहे कसम याद निभाई तन्हा मता रही साने छजूं थई उही यार रातूं असुरताई थींदियूं हुयूं मुलाकातूं लिकी लिकी मुंडे ईंदो होवे तूं खड़को थींदो हो तड़जंदो होवे तूं छिरक भरे खणी विझंदो है भाकुर पर अॼु तूं चांडिया हाथी में वडेरो पर अॼु तूं चांडिया हाथी में वडेरो असी साजा खादम असी साजा नौकर पर अॼु तूं झंडा थी वे वडेरो संभाले रखा तम लिखी जेके खतड़ा भगल तुंहिंजूं चूड़ियूं ॿियो रूमाल छलड़ा चुमियूं ॾेई खतन सां बखिजो वञा थो अलाए केसी ताईं पोरूं दोरां थो तपिजो पवां थो दौसुन में वेतर पर अॼु तूं दिल भरड़े थी वे वडेरो हाथी वे कई साल थी विया मुंह कोन ॾसी ओ चेरो मरीलो तो कई खान पुछी 8 ॾींहं अॻुनी न ॾिसंदो होवे तूं बटे बटे खतड़ा बि लिखंदो होवे तूं अच अच तुंहिंजी हर खत में घुर पर अॼु तूं दिल पर हाथी में वडेरो पर अॼु लाशारी तूं थी वे रिबाई महर खान थी याद बिसरे अचन याद गिरूं तजन साफ निकरे तुझे गोट बरसा जॾहिं भी लॻा तो सफ़ा रोवण हार को तॾहिं तो वञा तो बुढ़ियो वञे थो हीअड़ो ही तरे पर अॼु तूं दिल भरड़े थी वे वडेरो पर अॼु तूं खानदादा थी वे वडेरो हाथी में याद निभाई अचई तन्हा मता रही याद निभाई अचई तन्हा मता रही मान ॾिठे उतार जा मान ॾिठे उतार रती मार थी न पई मूंखे घणो नसार बीमार थी न पई बीमार थी न पई बीमार थी न पई
वास्ते खुदा तेरी अजुनवन अगते जे तू खणदे कदम निकिरी दो बस मोहि जो तम कटदे वाशारी कोई पार तू अरे दाढ़ी दे ओ सिंगार तू ओ जिया तू भयो ही हिकड़े दी सिंगार भी को न कयो ओ तुझे कंधवारू ही माहूं वई ये हार भी को न कयो अरे तुझे फोटू के हिन छाती का कटधार भी को न कयो मासूम रोज़न जा विचार भी कोन कयो सब फसल वया थी पाछा का कम कर भी कोन कयो वो कहीं चमड़ी साधना भोली कहीं चमड़ी साधना भोली बेजार भी कोन कयो जिया कन